देखो लोगन एगो बात बताओ तनी। जौन पतो अपना सास के दुख देवेला लोग, समय पर खाना खाए के ना पूछेला लोग, पानी के ना पूछेला लोग, उ पतो लोग नवरात्रि में चाहे छठ पूजा में उ लोग गोर लागेला, पूजा पाठ करेला 9-10 दिन नवरात्रि में। तो केकरा के खुश करेला लोग? दुर्गा माता के, काली माता के। दुर्गा माता के खुश करेला लोग। घर जौन माँ बारी तवना के कुफुत में परान डल रहेला लोग, खाए के ना पूछेला लोग, दोनों बेरा भोग लगावेला लोग दुर्गा माता के। अरे दुर्गा माता तो एगो माँ हई, आ दुर्गा माता से जन्मदाता माँ तो ऊ बाड़ी जिन जन्म देले बाड़ी। 20-22 साल के क के तब पतो उतार तारी बेटा के, उहो तो एगो आश्रय पर कर तारी। तो दुर्गा माता उसे खुश हो जाइ हन? ना हुई हन, कहियो ना हुई हन। ई काहे भूला जाला लोग पतो? हाँ एक दिन हमरो सास बने के बा, एक दिन हमहू सास बनेम। आ उहे जब करनी के फल देवे लगली से तो पतो हिये बाउर बड़ी सो, बिगड़ल खानदान के आइल बड़ी सो।